हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग। राधे राधे, जय श्री कृष्णा। आज मैं श्रद्धा संगम चैनल के माध्यम से आप लोगों को लड़के की शादी में जो तिलक में गीत गाया जाता है वही आप लोगों को सुना रही हूँ। अगर अच्छा लगे तो लाइक और कमेंट ज़रूर करिएगा। लम्हर यजूरी पसरी हाय बबुआ जी, लम्हर यजूरी पसरी हाय बबुआ, लम्हर बनैया तोहार जी, लम्हर बनैया तोहार जी, लम्हर बाड़े तहरा पापा जी के नैया जी, लम्हर बाड़े तहरा पापा जी के नैया, लम्हर बाकुल परिवार जी, लम्हर बाकुल परिवार जी, लम्हर यजूरी पसरी है बबुआ, लम्हर यजूरी पसरी है बबुआ, लम्हर बनैया तोहार जी, लम्हर बनैया तोहार जी, लम्हर बाड़े तहरा चाचा जी के नैया हे, लम्हर बाटे तहरा चाचा जी के नैया, लम्हर बाकुल परिवार जी, लम्हर बाकुल परिवार जी, लम्हर यजूरी पसरी है बबुआ जी, लम्हर यजूरी पसरी है बबुआ, लम्हर बनैया तोहार जी, नहीं लम्हर बनैया तोहार जी, लम्हर बाटे तहरा भैया के नैया हो, लम्हर बाटे तहरा मामा जी के नैया हे, लम्हर बाटे तहरा जीजा जी के नैया हे, लम्हर बाकुल परिवार जी, लम्हर बाकुल परिवार जी, लम्हर बाटे तहरा जीजा जी के नैया हो, लम्हर बाटे तहरा फूफा जी के नैया हो, लम्हर बाकुल परिवार जी, लम्हर बाकुल